जै बाबा कैलख देव। अज्ज बड़ी खुशी दी गल्ल ऐ, इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दा इक ब'रा पूरे होने जा दा ऐ। एह्दे बास्तै इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दे संस्थापक एवं निर्देशक ललित शर्मा होर, उं'दी पूरी टीम गी मती-मतियां बधाइयां। उ'नें इक साल च ओह् करी दस्सेआ जेह्ड़ा अस केईं साल निं करी सकदे ऐं। उ'नें डोगरा कल्चर, साढ़ी डोगरी भाशा गी यूके च प्रचार प्रसार कीता ऐ। बड़ी खुशी होंदी ऐ दिक्खियै कि साढ़े डोगरा कल्चर दे कार्यक्रम चलांदे न, ओह् सैमिनार चलांदे न, ओह् डोगरा कल्चर गी प्रमोट करा दे न। में माता वैष्णो, बाबा कैलख देव अग्गें प्रार्थना करना, इ'यां गै साढ़ी इंटरनेशनल डोगरा सोसाइटी कम्म करदी र'वै। और ललित जी, और में तुसेंगी गल्ल सारी इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दी टीम गी आखना, केईं बारी साढ़े कार्य विघ्न आंदे न, परेशान निं होना। केईं बारी कालनेमी जेह्ड़े राक्षस रूप च लोक, ओह् बी अड़चनां आह्नदे न। जेल्लै भगवान श्री हनुमान जी ने संजीवनी बूटी लैन जाना हा, ते कालनेमी राक्षस ने उं'दा रस्ता उत्थै बी रोकेआ हा। ओह् ते भगवान हे, राक्षसें भगवान ही निं छड्डेआ। कलयुग च बी ऐसे लोक हैन जेह्ड़े तुं'दे कार्यें गी विघ्न पाई सकदे न, उं'दी चिंता निं करनी। और तुसें अपने लक्ष्य गी दिखदे होई कार्य करना ऐ, समाज दी तुस सेवा करा दे ओ। और इक बारी में तुं'दी पूरी टीम गी मेरी तरफों मती-मती बधाइयां। जै माता दी।